नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे बैरिया सिटी खां ख़बर ॾींदा हलूं त नून लीग बैरिया रोड पारां स्टेशन रोड खां फारूक अज़ीम चौक ताईं नवाज़ शरीफ़ जी हिमायत में एहतजाज मुज़ाहिरो करे रैली कढी वई। एहतजाज कंदड़ नवाज़ शरीफ़ खे रिहा करण जो मुतालबो कयो ऐं एहतजाज में समें नून लीग कारकुननि शिरकत कई। एहतजाज जी अॻवानी मंज़ूर मुग़ल, ज़ाहिद हुसैन रिंद, अल्ताफ़ हुसैन चांडियो, सिकंदर अली रिंद, वसीम मलिक, अब्बास मलिक, आबिद आराई, नियर मलिक ऐं ॿियनि कई। जॾहिं त फारूक अज़ीम चौक ते धरणो हयो वियो। इन मौक़े ते अॻवान मंज़ूर मुग़ल, ज़ाहिद रिंद, अल्ताफ़ हुसैन चांडियो, चौधरी अरशद आराई ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त मियां नवाज़ शरीफ़ जहिड़ो लीडर अॼु ताईं पैदा न थियो आहे। नवाज़ शरीफ़ पाकिस्तान जी बहितरी लाइ जेके कम कनि उन जे बदिले में इनखे जेल में बंदि कयो वियो। नवाज़ शरीफ़ खे अवाम सां मोहबत में संदसि ख़िदमत करण जी सज़ा ॾिनी पई वञे। हिन महिल ताईं नवाज़ शरीफ़ बीमार आहे, इन खे रिहा कयो वञे। इहो ॾींहुं परे कोन आहे जॾहिं नवाज़ शरीफ़ वरी मुल्क जो वज़ीर आज़म थींदो। हिन चयो त इमरान ख़ान मियां शरीफ़ खे जेल में बंदि करे पंहिंजो इंतकाम वठी रहियो आहे। जॾहिं त इमरान ख़ान मियां साहिब खे अवाम खां परे करण जी कोशिशि कई आहे, पर उहो असांजे दिलनि में कढी नथो सघे। अवाम खे अॼु बि नवाज़ शरीफ़ सां मोहबत आहे ऐं रहंदी। हिन मुतालबो कयो त नवाज़ शरीफ़ तां कूड़ा केस ख़त्म करे आज़ादु कयो वञे। जॾहिं त रैली में नवाज़ शरीफ़ जे हक़ में नारा पिणु लॻंदा रहिया। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।